अस्सलाम वालेकुम नाज़रीन राजधानी टाइम प्रोग्राम सां गॾु मां आहियां गौहर गांगरो। नाज़रीन, अफ़गानिस्तान ते तालिबान जो मुकमल कब्ज़ो थी चुको आहे ऐं काबुल ते कब्ज़े खां पोइ हिन वक़्तु तालिबान प्लानिंग करे रहिया आहिनि त हुननि जी जेका हुकूमत हूंदी उन्हनि जा मोल मता कहिड़ा हूंदा, इन जे हवाले सां तालिबान पॉलिसी ठाहे रहिया आहिनि। चयो पियो वञे त तालिबान हिन भेरे जेको हुननि जो मूड आहे, हुनजी जेका पॉलिसी आहे उहा मुख़्तलिफ़ ईंदी, छो त तालिबान जे तर्जुमान इहो वाज़े चयो आहे त औरतुनि खे जी तालीम ते का बि पाबंदी न हूंदी, उतां जी जेके माण्हुनि जी आज़ादी आहे उनजो ख़्यालु रखियो वेंदो। माण्हू जिते जिते जॉब्स कंदा हुआ, कमकार कंदा हुआ, उते पंहिंजी आज़ादी सां उहे अची वञी सघनि था। ऐं इहो नज़र बि आयो त तालिबान जॾहिं काबुल ते कब्ज़ो कयो त का अहिड़ी खून रेज़ी नज़र न आई। शायदि तालिबान जो हिन वक़्तु दुनिया सां गॾु हलण जो मूड आहे ऐं हिन वक़्तु जेतोणीकि चीन बि वेलकम कयो आहे तालिबान खे ऐं मुस्तक़बिल क़रीब में इहो इम्कानु आहे त तालिबान जूं अहिड़ियूं पॉलिसियूं रहियूं त ॿिया मुल्क बि उनखे क़बूल कंदा। जॾहिं त इन तालिबान जे कब्ज़े खां पोइ सवाल इहो आहे त इन खां अॻु पाकिस्तान खे बेचैनी हुई त पाकिस्तान ते इन जा असर पवंदा, पर पुरअमन तरीक़े सां जेको हुन जो कब्ज़ो आहे उन बैदि ॾिसिजे त पाकिस्तान जा जेके तहफ़ुज़ात हुआ उहे तहफ़ुज़ात हाणे उन जी छा सोच रहे थी। छो त शाह महमूद कुरैशी साहिबु अफ़गान डेलीगेशन सां मुलाक़ात कई, उन्हनि सां ॻाल्हियूं कयूं आहिनि ऐं तालिबान हुकूमत खे या जेके तालिबान जा धड़ा आहिनि उन्हनि खे बि पाकिस्तान हुकूमत इंगेज करणु चाहे थी त इन प्रोसेस में पाकिस्तान ते के उघरा असर न पवनि ऐं इहो मामिलो स्मूथली हले। अॼु अफ़गान मामले ते ॻाल्हियूं कंदासीं। हिन वक़्तु असांखे स्टूडियो में जॉइन कयो आहे अली मर्दां राहूजो साहिबु, जेको साबिक़ सफ़ारतकार आहे। सलाम अलैकुम अली मर्दां साहिबु। साईं, ॿुधायो त तालिबान कब्ज़ो करे चुको आहिनि ऐं हैरत जी ॻाल्हि आहे त ॾाढो स्मूथली हिन भेरे हिननि कब्ज़ो कयो आहे। आया कतर उन जे पुठियां कतर जूं ॻाल्हियूं आहिनि या अमरीका एतिरो कमज़ोर थी चुको या अफ़गान फ़ौज में उहा सख़्त न हुई जो का मज़ामत थिए? इन में ॿई ॻाल्हियूं थी सघनि थियूं। जेको अमरीका तालिबान सां इंगेज थियो, जेके ॻाल्हियूं हलनि पियूं, हाणे उनजी जो बि हिकिड़ी तारीख़ आहे, तक़रीबन 1.5 साल खां वठी करे उहे इंगेज रहिया। दोहा में हुनजो डायरेक्ट कॉन्टेक्ट रहियो तालिबान सां, मुख़्तलिफ़ फोरम्स सां हुन सां ॻाल्हियूं थियूं ऐं अमरीका चाहे पियो त हिन ख़िते मां निकिरे ऐं निकिरे त उन खां पोइ अहिड़ो हिकिड़ो माहौल ठहे त जीअं पुरअमन तरीक़े सां हिकिड़ी ट्रांज़िशन थिए। पर इहो एग्ज़ैक्टली ईअं ई कोन हुयो स्क्रिप्ट में जीअं हाणे असां ॾिसूं था। त उन लाइ हिकिड़ो टाइम मुक़ररु थियलु हुयो त सेप्टेंबर जे एंड ताईं, माना हीअ जे शुरूआति ताईं हीअ निकिरी वेंदा। पोइ हू आहिस्ता आहिस्ता जेको ट्रांज़िशन ऑफ पावर थींदी उहो ॻाल्हियुनि जे ज़रिए थींदी, जंहिंमें जेके अफ़गानिस्तान में धुरियूं आहिनि, ताक़तूं आहिनि, उहे गॾिजी करे हिकिड़े फार्मूला तइ करे पोइ उहे हुकूमत में ईंदा। पोइ टाइम दोस्तो ईअं कोन्हे को त इहो ओचितो थियो, पर इहे ॻाल्हियूं हलनि पियूं बैकग्राउंड में। पर जंहिं नमूने सां थियो इन जे लाइ असां माण्हू ऐं घणा माण्हू ज़हनी तौरु तयारु कोन आहे त एतिरो जल्दी थींदो, एब्रप्ट थींदो ऐं इहो हिकिड़ी वॾी ख़ला पैदा थींदी। उन ख़ला में जेको आहे तालिबान अची वेंदा। सो हिन वक़्तु जेका इहा ॻाल्हि थी आहे उन में इहो थिए थो, इहो सभिनी लाइ हिकिड़ो सरप्राइज़ एलिमेंट आहे जीअं तालिबान उते पहुता आहिनि। अच्छा, जो बाइडन 8 जुलाई ते इहा ॻाल्हि कई हुई त तालिबान ईअं फौरी कब्ज़ो कोन कंदा, छो त जेको अफ़गान उते फ़ौज आहे, 3 लाख उते फ़ौज आहे ऐं उन्हनि खे असां ट्रेनिंग ॾिनी आहे ऐं वेल इक्विप्ड आहे, हथियार आहिनि तमामु घणा। त पोइ हीअ सॼो इहो माना हींअर मेरेकिल थी वियो हलियो। हा, हिकिड़ी माना जेके ॻाल्हियूं जेके दोहा में हलियूं हुयूं या जेके हिन जा बैकग्राउंड में जेके टॉक्स हलिया, उन में पहिरियों हुयो त जेके अमरीकन आहिनि उहे उतां निकिरंदा, हिकिड़ो इनख़ला थींदो। ऐं ॿियो हुयो त माना ट्रांज़िशन थींदी। त उन में जेको अमरीका हुयो उहो रिलाए पियो करे मोस्टली त जेके हुते अफ़गान जी जेका नेशनल आर्मी आहे उहा तालिबान सां जेको आहे सो मुहादो अटकाईंदी ऐं उनखे जल्दी जेको आहे सो हिते पहुचणु कोन ॾींदी। हिकिड़ी ॻाल्हि ॿी ॻाल्हि इहा हुई, जेका अंडरस्टैंडिंग इहा डेवलप थियल हुई, इहा माना हाणे रिपोर्ट बि थी आहे मुख़्तलिफ़ सोर्सिस खां, असां वटि बि पहुती आहे त तालिबान खे इहो चयलु हो त तव्हां कंहिं बि सूबाई जेका दारुल ख़िलाफ़ आहे, कैपिटल आहे, उन ते कब्ज़ो कोन कंदो। तव्हां जेको आहे सो होरियां रूरल एरियाज़ ते कब्ज़ो करे अॻिते वधंदो ऐं उहो तॾहिं मुमकिन थींदो जॾहिं हितां अमरीकन्स निकिरी वेंदा। इहा हिकिड़ी अंडरस्टैंडिंग हुई, पर इहो थियो कोन ईअं। अवल त जेके अफ़गान नेशनल आर्मी हुई उन्हनि ॿियनि लफ़्ज़नि में उन में हिकिड़ो मॉरल जो मसइलो हुयो या ॿिया करप्शन जा इशूज़ हुया। हुननि जेको आहे सो तालिबान सां उहो मुहादो कोन अटकायो ऐं आहिस्ता आहिस्ता जेको आहे सो घणनि जाइनि ते हुननि हथियार फिटा कया। उन खां पोइ उतां भॼी लिकी ॿाहिरि हलिया विया ऐं कुझु वरी जेको आहे सो जेके आर्मी वारा माण्हू हुया, जेके अफ़गान नेशनल आर्मी वारा, उहे वरी तालिबान सां मिली विया
सो ॿियनि लफ़्ज़नि में जेको कैलकुलेशन ई अमेरिका जी त हीअ जेका अफ़गान नेशनल आर्मी जिते असां $1 ट्रिलियन ताईं जेको आहे ख़र्चु कयो आहे, उहा असांजे हिन सॼे इंट्रस्ट खे प्रोटेक्ट कंदी ऐं कंहिं तरीक़े सां जेको आहे सो तालिबान जे हिन जेका पेशकदमी आहे हिनखे रोकींदी, उहो थी कोन सघियो। तंहिं करे उहे जेके कैलकुलेशन्स हुयूं या हुनजी जेका सोच हुई उहा बिल्कुलु सही कोन बीठी। हाणे मां ॾिठो हूंदो कल्ह खां वठी करे जेके बयान अचनि पिया अमेरिकन एडमिनिस्ट्रेशन जा, हुनजो फॉरेन सेक्रेटरी बि ॻाल्हि कई आहे, कल्ह जेको आहे सो जो बिडेन बि ॻाल्हि कई आहे, त उहो तमामु घणो डिसअपॉइंट थिया आहिनि ऐं जेके हिन वक़्तु नतीजा उते आया आहिनि उन खां बिल्कुलु मुतमिन कोन्हनि ऐं हुनजी बिल्कुलु हिकिड़ी बरअक्स जेका डेवलपमेंट थी आहे त हू ख़ुदि पाण सरप्राइज़ कनि था त उहा जेका आर्मी असां ते एस्टेब्लिश कईसीं, जिन ट्रेनिंग कईसीं, इक्विपमेंट कईसीं, हेॾो सारो असां एयर सपोर्ट ॾींसीं, उन्हनि त कुझु बि कोन्ह कयो, उन्हनि हिकिड़ो फ्री पैसेज ॾिनो तालिबान खे। इहो हुननि लाइ बि हिकिड़ो वॾो सरप्राइज़ आहे। अच्छा ॾिसो, माना इहा ख़ुदि हैरान कंदड़ ॻाल्हि आहे त अमेरिका कैलकुलेट न करे सघी, जिन खे ट्रेनिंगूं ॾिनियूं, जे गॾु हुया, पैसो ॾिनो, सभु कैलकुलेट न करे सघी। ॿियो छा अचानक अमेरिका जो वञणु ख़ुदि सम्झे त हाणे पंहिंजो हीउ मेलो लुटिजी वियो आहे, का ज़रूरत कोन्हे, या वरी ख़ुदि अहिड़ी अमेरिका कमज़ोर थी वई उते, या अमेरिका खे हाणे अफ़गानिस्तान जी ज़रूरत न हुई जो इहो अचानक इहे सभु कुझु एंड गेम जेका आहे न, एंड जेका हुनजी हुई उहा त ज़ाहिर हुई। तव्हां घणो वक़्तु कंहिं बि मुल्क ते कब्ज़ो करे कोन था सघो, ख़ासि तौर ताक़त जे ज़रिए, जेसीं तव्हांखे उतां जो अवाम एक्सेप्ट कोन थो करे। हाणे ॾिसो त जोग्राफिकली अमेरिका किथे बीठो आहे, अफ़गानिस्तान किथे बीठो आहे, केतिरो हज़ारनि किलोमीटर्स जो फ़र्क़ु आहे, त इहो मुमकिन कोन हो त अमेरिका हिते पंहिंजा फुट होल्ड्स या फुट प्रिंट्स मुस्तक़िल तौर ते बीहारनि। माना इहो मुमकिन कोन हो। हू बि फेस कनि पिया, मुसलसिल हिकिड़ी रेज़िस्टेंस फेस कयूं ऐं कीअं बि करे हुनखे फ़ैसिलो करिणो हुयो। हाणे जेसीं ताईं जेको आहे सो ॿिया सभु फेल्यूअर जेके आहिनि से अमेरिका जे खाते में विझो, हुननि जी कैलकुलेशन ठीकु कोन हुई, हुननि ग़लति जॻह ते पंहिंजी बेट कई ऐं घणनि ॿियनि ॻाल्हियुनि खे। पर हिकिड़ी ॻाल्हि ज़रूरु थी सघे थी, माना जेका अमेरिका वारा सोचींदा हूंदा, त हुननि खे जेको उते ख़तरो थियो हो, जेको 9/11 जो वाक़ियो थियो हुयो, उन में बेसिकली दाइश जेका असां हुई ऐं अलक़ाइदा जेको आहे सो, दाइश त पोइ थी, अलक़ाइदा जा एलिमेंट्स जेके एक्सट्रीमिस्ट ऐं टेररिस्ट हुया उहे इन्वॉल्व हुया। हाणे कंहिं हद ताईं उहे जेका अफ़गानिस्तान में जेका अलक़ाइदा वारो एलिमेंट हुयो उहो हाणे थोरो डाइल्यूट थियो आहे। सो कंहिं हद तां तव्हां चई सघो था जेको इमीडिएट थ्रेट हुयो अमेरिका खे, उहो अफ़गानिस्तान में हाणे ख़तमु थी वियो आहे। हाणे अफ़गानिस्तान जा सभु मसइला दाख़िली आहिनि, इंटरनल आहिनि। हाणे हुते हिकिड़ो तालिबान जो एलिमेंट हुयो ऐं उनखां पोइ सॼियूं जेके माइनॉरिटीज़ आहिनि, जंहिंमें उज़्बेक आहिनि, ताजिक आहिनि, ॿिया जेके आहिनि से, उहे पाण में कीअं था हलनि, हाणे उन्हनि जा पंहिंजा मसइला शुरू थिया आहिनि। त मूंखे लॻे थो त कंहिं न कंहिं हद ताईं अमेरिका जो खणी सॼो न पर हिकु ॿ ऑब्जेक्टिव ज़रूरु अचीव थियो हूंदो। अच्छा, हाणे मुस्तक़बिल जो सिनारियो छा थींदो? तालिबान हुकूमत खे ही खितो या रीजन में क़बूल कयो वेंदो, या तालिबान जी जेका मुस्तक़बिल लाइ मूव हूंदी उहा कीअं हूंदी? उन तव्हांखे पिक्चर कीअं थी लॻे? हाणे इन में कुझु जेके आहिनि क़ानूनी, कुझु इंटरनेशनल जेको आहे सो डिप्लोमेसी जा उसूल आहिनि। त पहिरियों तालिबान जंहिं तरीक़े सां इक़्तिदार में आया आहिनि, उनजी हिकिड़ी लेजिटिमेसी ठहंदी आहे। आया उहा लेजिटिमेसीअ खे ॿिया मुल्क क़बूल कनि था नथा कनि। जेका ट्रांज़िशन ऑफ पावर हूंदी आहे, हिकिड़े इंस्ट्रूमेंट तयारु थींदी आहे। इवन तव्हां पाकिस्तान जे ऐं हिंदुस्तान वारी तारीख़ खे ॾिसो, जॾहिं पाकिस्तान आज़ादु थियो त हिकिड़ो इंस्ट्रूमेंट मौजूदु हुयो, इंडियन एक्ट हुयो, पार्टीशन एक्ट हुयो, सभिनी शयुनि जो, उनखां पोइ थियो। पर हाणे हिननि जंहिं तरीक़े सां ज़ोर बाज़ू ऐं ताक़त जे ज़रिए वञी पावर ते जेको आहे सो पावर वरितो आहे, माना ॿियनि लफ़्ज़नि में हिनखे रेज़िस्टेंस बि कोन आई आहे। आया उन जी लेजिटिमेसीअ खे ॿिया मुल्क एक्सेप्ट कंदा न कंदा? हिकिड़ी ॿी वरी हिकिड़ी हूंदियूं आहिनि ज़मीनी हक़ीक़तूं। हाणे ज़मीनी हक़ीक़त मुताबिक़ त बिल्कुलु हाणे अफ़गानिस्तान में जेको आहे सो तालिबान अची विया आहिनि, उन्हनि जी हुकूमत थियण वारी आहे। हिकिड़ी त इहा ॻाल्हि आहे। उनखां पोइ जॾहिं उहा लेजिटिमेसी एस्टेब्लिश कनि था, पोइ उनजी कंडक्ट कीअं थींदी? आया हू जेको आहे सो जेके इंसान जा बुनियादी हक़ हूंदा आहिनि, यानी ह्यूमन राइट्स हूंदा आहिनि, उनजी पासदारी कनि था कोन था कनि? जेको हमेशह तालिबान ते हिकिड़ो क्रिटिसिज़म रहियो आहे त हू एक्सट्रीमिस्ट हूंदा आहिनि, औरतुनि ते ज़ुल्म कंदा आहिनि, उनजे आज़ादीअ ते रोकींदा आहिनि, माइनॉरिटीज़ ते हूंदा आहिनि, ऐं ॿिया जेको माना शरिया कंप्लाइंट माण्हू न हूंदा आहिनि, उन ते ज़ुल्म कंदा आहिनि। आया हुनजी उहा रवश पुराणी उहा साॻी रहे थी नथी रहे? जेकॾहिं इहे सभु शयूं नथा कनि ऐं जेको चयो वञे थो, जेको असां बि ॾिसूं था, त हाणे उहे तालिबान 90s वारा न रहिया आहिनि। हाणे तालिबान बि मुख़्तलिफ़ थी विया आहिनि। जेकॾहिं हुननि खे पंहिंजी लेजिटिमेसी एस्टेब्लिश करणी आहे ऐं जेके दुनिया जा जेके सभु सफ़ारती जेके नॉर्म्स आहिनि उनखे एक्सेप्ट करिणो आहे ऐं हिकिड़ी कॉमिटी ऑफ नेशंस में हिकिड़ो पंहिंजो हिकिड़ो सुठो इम्प्रेशन ॾियनि था, त मूंखे लॻे थो त पोइ जेको आहे सो काफ़ी मुल्क आहे। हालांकि हाणे तव्हां ॾिठो हूंदो चीन वारनि त हुनखे हिकिड़ो ग्रीन सिग्नल ॾेई छॾियो आहे त असां तव्हांखे क़बूल कंदासीं। रूस बि कंहिं हद सां इंगेज थियो आहे। पाकिस्तान बि क्लियर कोन थो अचे, पर हिकिड़ी माना हुनजी बि हिकिड़ी पॉलिसी आहे त कंहिं न कंहिं तरीक़े सां उन्हनि जी जेका असां रिकग्निशन थींदी। ऐं
इवन अमेरिका बि जेको आहे सो इहा ॻाल्हि कई आहे त असां तव्हां सां एंगेज थींदासीं। माना ॾिठो त हाणे पोयनि ॾींहंनि में जेको आहे सो बयानु आयो त असांजी तालिबान सां अंडरस्टैंडिंग ही त उहे असांजे एम्बेसीअ खे जेको आहे सो प्रोटेक्शन ॾींदा। जेकॾहिं एम्बेसी जे स्टाफ खे प्रोटेक्शन ॾींदा त असां अॻिते पंहिंजी एड वग़ैरह बि ॾींदासीं। ॿियनि लफ़्ज़नि में उहो हुन सां एंगेज थियण जे माना हुन में मूड में आहिनि त हुन सां एंगेज थींदा। अच्छा, पाकिस्तान हाणे कीअं स्टैंड कंदो? पाकिस्तान जी पॉलिसी छा हुजणु खपे? पाकिस्तानी खे जेको ख़दशात हुआ उन्हनि खे कीअं दूरि करे ऐं पाकिस्तान कीअं बहितर नमूने सां तालिबान सां बि लाॻापा रखे ऐं दुनिया ॾाढो हिकिड़ी फेस सेविंग बि हुजे? हाणे पाकिस्तान ते जेके दुनिया जे तौर ते मतिलबु इंटरनेशनली जेको क्रिटिसिज़म आहे इहो आहे त जेके तालिबान हुया उहो ओरिजिनेट थिया पाकिस्तान जे मदरसनि मां। माना हिकिड़ी इहा छाप हुई पाकिस्तान ते त पाकिस्तान जे ई आशीर्वाद सां तालिबान अफ़गानिस्तान मज़बूत थिया। हाणे हिकिड़ो त इहो इम्प्रेशन आहे उनखे ठीकु करिणो आहे, पर उहो मुशरफ़ जे दौर खां पोइ रिवर्स थियो। मां ॾिठो हूंदो त मुशरफ़ जेको आहे सो अमेरिका सां गॾिजी करे उन्हनि ई तालिबान जे ख़िलाफ़ु हिकिड़ी पंहिंजी माना हिकिड़ी सपोर्ट या हिकिड़ी पंहिंजी मदद ॾिनी। त हाणे माना हिकिड़ो मुख़्तलिफ़ इम्प्रेशन क्रिएट थियो त उहे आया तालिबान उहे पुराणा 90s वारा तालिबान आहिनि जेके पाकिस्तान खां पंहिंजी अख़लाक़ी या जेको आहे ॿी मदद वठंदा, या हाणे बिल्कुलु मुख़्तलिफ़ आहिनि। हिकिड़ो इहो इम्प्रेशन असांखे तयारु करिणो आहे। ॿियो असांजा घणा मसइला ॿिया बि आहिनि त जेकॾहिं अफ़गानिस्तान में खून रेज़ी थिए थी, खाना जंगी थिए थी, त उहो हमेशह इहो हूंदो आहे जेकॾहिं तव्हांजे पड़ोस जे घर में या पड़ोसी मुल्क में जेकॾहिं बदअमनी आहे त सम्झो तव्हांजे पंहिंजे घर में बि आहे। सो सिमिलरली जेकॾहिं उते अनस्टेबिलिटी अचे थी ऐं उते माण्हू खाना जंगी थिए थी त उनजा असरात ज़रूरु पवंदा। ऐं टियों हिकिड़ो एलिमेंट आहे त हिते पाकिस्तान में मां ॾिठो हूंदो त हिकिड़ो तहरीक तालिबान पाकिस्तान TTP वारो हिकिड़ो एलिमेंट हुयो जेको असांजे हिन में वेझड़ाई वारी हिस्ट्रीअ में जेके बि टेररिस्ट एक्टिविटीज़ थियूं आहिनि उन में उनजो डायरेक्ट नालो खयो वेंदो आहे। हाणे उनजा जेके लीडरशिप आहे या उनजा जेके ऑपरेटिव्स आहिनि, जॾहिं ख़ासि तौर ते वज़ीरिस्तान में ऐं वाना में ऑपरेशन थी, उन खां पोइ जेके उतां जा एलिमेंट्स जेके भॼी वञी आहिनि अफ़गानिस्तान में जेको आहे सो पनाह वरिती ऐं उते ऑपरेट कंदा ऐं खोड़ त उतां जे जेलनि में मौजूदु हुया। हाणे मां ॾिठो हूंदो त कल्ह टियों जेको पुल चरखी वारे जेल ते कब्ज़ो कयो आहे उतां जेके हू क़ैदी आज़ादु थिया आहिनि उन में पाकिस्तान वारा जेके तालिबान आहे उहे मौजूदु आहिनि। त ॿियनि लफ़्ज़नि में जेकॾहिं उहे साॻा माण्हू रहनि था ऐं उनखे आइडियोलॉजिकली सपोर्ट करे थो अफ़गानिस्तान जो अफ़गान तालिबान, त उहो अॻिते हली बि हिकिड़ो पाकिस्तान लाइ ख़तरो पैदा थी सघे थो ऐं उहे जेके पुराणियूं एक्टिविटीज़ आहिनि उहे करे सघंदा। हाणे इहो सीनियारो आहे, उन सॼे सीनियारे खे साम्हूं रखी करे पाकिस्तान पंहिंजी पॉलिसी ठाहींदो। पर मां सम्झां थो त जेकॾहिं हुन में अफ़गानिस्तान में इस्तेहकाम अचे थो, हिकिड़ी मज़बूत हुकूमत ठहे थी ऐं अमन अमान क़ाइमु थिए थो, त उन सां पाकिस्तान खे डायरेक्ट फ़ाइदो पवंदो ऐं उन फ़ाइदे करण जा इलाही जेको आहे सो एवेन्यूज़ निकिरंदा। हिकिड़ो त एवेन्यू इहो आहे त असां जेको हिन वक़्तु इनिशिएटिव कयो आहे त पाकिस्तान जेको आहे सो सेंट्रल एशियन कंट्रीज़ ख़ासि तौर ते उज़्बेकिस्तान सां हिकिड़ो ट्रांज़िट ट्रेड एग्रीमेंट कयो आहे जेको अफ़गानिस्तान जे थ्रू ईंदो। ॿिया बि असांजा खोड़ मुआदा आहिनि, जीअं हिकिड़ो टैपी जो आहे जंहिंमें माना इहे हिकिड़ो डेवलपमेंट जो हिकिड़ो चैप्टर खुली सघे थो। ठीकु आहे, अली मर्दान रावजो साहिबु तव्हांजी वॾी महिरबानी, तव्हां असांखे टाइम ॾिनो। नाज़रीन, हिते वठूं था मुख़्तसिर ब्रेक बाद हाज़िर थींदासीं। नाज़रीन, वेलकम बैक। नाज़रीन, हिन वक़्तु टेलीफोन लाइन ते असांखे जॉइन कयो आहे ज़फ़र हिलाली साहब जेको अॻूणो सफ़ारतकार है। अस्सलाम वालेकुम हिलाली साहब। जी वालेकुम सलाम। हिलाली साहब, ये बताएं कि तालिबान का कब्ज़ा हो चुका है अफ़गानिस्तान पे, काबुल पे भी उन्होंने मुकम्मल कब्ज़ा कर लिया है। आप क्या कहेंगे, ये जो तालिबान की मूव है अब इस खित्ते में क्या असर पड़ सकता है इनका? भाई, पहली बात तो ये है कि इस गवर्नमेंट को, तालिबान को, गवर्नमेंट को आपने ऑफिशियली रिकग्नाइज करना है और जब तक वो रिकग्निशन नहीं होगा आप उनके साथ बातचीत ये वो जो करेंगे उसका कुछ अहमियत नहीं होगा। तो पाकिस्तान का पहला कदम ये होना चाहिए कि उनको इन्फॉर्म करना चाहिए, उनको बताना चाहिए कि हाँ, हमने ऑफिशियली आप लोगों को अफगानिस्तान का नया गवर्नमेंट तस्लीम कर लिया है। ये अभी तक हमने किया नहीं है। हम इनके साथ बात कर रहे हैं मुख्तलिफ चीज़ों पे, पता नहीं कर रहे हैं या नहीं कर रहे हैं या कौन कर रहे हैं, किधर कर रहे हैं। तो ये कुछ थोड़ा सा कच्चा पक्का है मसला। सर, ये तालिबान अफ़गानिस्तान का जो डेलीगेशन शामुन कुरैशी साहब से मुलाकात की, उनमें ज़ाहिर खालिसतन तालिबान के लोग तो नहीं थे, मुख्तलिफ ग्रुप्स थे, तो उन मुख्तलिफ ग्रुप से बात करने का अभी कोई फ़ायदा है? भाई, एक चीज़ तो मैं ये नहीं समझता हूँ
کہ آپ کہہ رہے ہیں کہ آپ کو تو دخل نہیں دے رہے ہیں کہ پاکستان کے افغانستان کا اندرونی کیا ڈیولپمنٹس ہوتے ہیں، وہ آپ کا نہیں ہے، وہ افغانستان کا معاملہ ہے، وہ افغان ڈیل کریں گے۔ تو آپ ان لوگوں کو جو طالبان میں جو لائٹلی گورنمنٹ ہے اس میں ایک تو وہ شریک بھی نہیں ہے، دوسرے پتہ نہیں مخالف ہیں یا دوست ہیں، تو ان سے آپ ہاتھ ملا کے یہ بتا رہے ہیں کہ نہیں، اندرونی معاملہ افغانستان کا جو ہے وہ ہمارے پہ بھی اس کا امپیکٹ ہوتا ہے، لہذا تو کیا آپ سے دخل دے رہے ہیں ان کے انٹرنل افیئرس میں؟ مجھے یہ سمجھ نہیں آیا یہ ملنے کا مقصد کیا ہے۔ کیا آپ مدد کرنا چاہتے ہیں ان کو ایک اچھی گورنمنٹ بنانے؟ تو پھر ٹھیک ہے، کہہ دو کہ ہم تیار ہیں، یہ پھر مت کرو کہ نہیں ہم تو کچھ نہیں ہے، یہ ان کا اندرونی معاملہ ہے، ہم دخل نہیں دے رہے۔ ہلالی صاحب یہ بتائیں کہ اب یو این جو سیکورٹی کونسل کا اجلاس تھا اس میں بھی یہ کہا گیا ہے کہ طالبان ابھی اپنے وعدے پورے نہیں کر رہے ہیں۔ آپ کیا سمجھتے ہیں کہ ایک جانب یہ کہا جا رہا ہے کہ یہ جو طالبان ہیں وہ پرانے طالبان نہیں ہیں، ابھی کوئی خون ریزی نہیں کی ہے، تو کیا سمجھتے ہیں کہ طالبان کو ان کا جو تاثر تھا ابھی وہ طالبان کو وہ تاثر ٹھیک کرنے میں وقت لگے گا جو دنیا ان کو قبول کرے؟ یونائٹڈ نیشنز کا کون سا بندہ ہے جو کہہ رہا ہے کہ وہ کر رہے ہیں جو ہمیں اچھا نہیں لگتا ہے، یہ جو وائلیٹ ہو رہا ہے ہیومن رائٹ؟ کس نے کہا ہے؟ یہ کون سا سیکرٹری جنرل نے کہا ہے؟ کیا اس نے سیکورٹی کاؤنسل کو رپورٹ بھیجا ہے؟ یہ کہنا کہ یو این کہہ رہا ہے، کون کہہ رہا ہے یو این میں؟ سیکرٹری جنرل نے تقریر میں کہا ہے۔ اس نے یہ کہا کہ میں تو ڈر گیا دیکھ کے کہ رپورٹس کچھ آئے ہیں، ان رپورٹ نے آفیشلی اڈاپٹ کر دیا ہے۔ ہلالی صاحب یہ بتائیں کہ اشرف غنی کی انتظامیہ تو پاکستان پہ ٹرسٹ نہیں کرتی تھی، تو اب کیا سمجھتے ہیں کہ طالبان حکومت وہ ٹرسٹ کر پائے گی کہ دوستانہ تعلقات دوبارہ ہمارا طالبان حکومت سے شروع ہو سکے؟ بالکل ہو سکے گا، وہ کیوں نہیں کرتے ہیں؟ بالکل ان کو بھروسہ ٹرسٹ ہے ہمارے ساتھ، ہمارے سے ان کا اچھا تعلقات ہے اور بات چیت بالکل کریں گے وہ، اور کرنا بھی چاہیے، اور ہمیں بھی ان کے ویلکم کرنا چاہیے کہ وہ ہمارے سے بات چیت کرنا چاہتے ہیں۔ مگر اب یہ دیکھنا یہ ہے کہ ہمارے جو مسئلے ہیں، جو دہشت گردی ہو رہی تھی افغان ٹیریٹری سے، جو افغان کا علاقہ استعمال کر رہا تھا ہندوستان اور ٹی ٹی پی، کیا ان کو کنٹرول کریں گے؟ کیا کہ ان کو نہیں کر پائیں گے؟ کیا کوئی نیا گٹھ جوڑ ان کا بھی ہو جائے گا ہندوستان سے جیسے غنی کا ہوا تھا، کہ انشاءاللہ نہیں ہوگا؟ یہ ہم وقت بتائے گا، مگر بات چیت کرنا چاہیے ضرور، بلکہ ہمیں مدد ان کو دینا چاہیے، ہمیں ان کو کہنا چاہیے آپ نئے ہیں، کوئی چیز ہم کر سکتے ہیں، ہمارے سے کچھ چاہیے بے شک پوچھیں، بالکل دوستی بنائیں، ہر لحاظ سے ان کو بتائیں کہ ہم آپ کے ساتھ کھڑے ہوئے ہیں۔ ہلالی صاحب یہ بتائیں کہ افغانستان میں عبوری سیٹ اپ کی بھی بات ہو رہی ہے، آپ کیا سمجھتے ہیں کہ ایسے حالات ہیں یا طالبان ظاہر قبضہ تو پورے ملک پہ کر لیا، ابھی وہ عبوری حکومت پہ راضی ہو پائیں گے؟ اس طرح کی باتیں بھی ہو رہی ہیں۔ کہ عبوری سیٹ اپ کی کیا وہ جو عبوری طالبان کو جو کنٹرول ہے افغانستان پر، ان کو فوراً اپنے دوسرے لوگوں سے جن کے ساتھ اختلاف تھے اس کو انگیج کرنا چاہیے۔ انہوں نے کیا ہے، انہوں نے ناردرن الائنس سے بات کی ہے، اگر نہیں کرتے تو اس طریقے سے ان کا پتہ نہیں ہو سکتا تھا۔ یہ سب باتیں ہوئی ہیں، اب یہ دیکھنا ہے کہ ان کو کیا گورنمنٹ میں ان کا ہاتھ ہوگا، اگر ہوگا کیسے ہوگا، اور یہ سب باتیں جو ہیں میرے خیال میں ایک لویا جرگہ بلانا ہے ان لوگوں کو، جیسے طریقہ ہے افغانستان کا۔ لویا جرگہ میں سب ملتے ہیں،
सब बात करते हैं, एक एक का वो क्लेम पेश करते हैं, निगोशिएशंस होती है, फैसला होता है और फिर एक हुकूमत बनती है जिसमें उनका भी थोड़ा सा हिस्सा होता है। क्या ये तालिबान कर सकेंगे? क्या उनके जो डिमांड्स हैं मुख्तलिफ लोगों को, उज़्बेक के, ताजिक के, हज़ारा के, खलीली के, इनके, ये सब अकोमोडेट होंगे कि तालिबान कहेंगे नहीं हम ये नहीं कर सकते? ये सब मसले अफगानिस्तान को सेटल करना है, ये अफगानों का प्रॉब्लम है। हमारा मकसद सिर्फ ये है कि उनको हम कहें बिस्मिल्लाह करें और गुड लक करें और हमारे साथ जो हम मदद चाहिए पूछें। ज़फ़र साहब ये बताएं कि 3 लाख अफ़गान फ़ौजी थे, कोई मज़ामत सामने नहीं आई और आसानी से तालिबान ने कब्ज़ा कर लिया। ये भी बातें हो रही हैं कि शायद अंडरस्टैंडिंग हो। जो आप क्या समझते हैं कि ये तालिबान अंडरस्टैंडिंग कैसे आएंगे? 20 साल उन्होंने मज़ामत की और जदोजहद की और वो फोर्सेस से लड़ते रहे। पहली बात तो ये है कि 3 लाख फौज के पैसे दे रहे थे, मगर 3 लाख फौज नहीं था, 1 लाख से ज्यादा फौज नहीं था। उनका डिजर्शन रेट बहुत था और बाकी पैसे वो खुद जो कमांडर हैं ये वो हजम कर लेते थे। और उनके फौज में ज्यादातर जो जवान थे वो पश्तून थे, जो अफसर थे वो ताजिक थे और जो तालिबान है वो भी पश्तून है। तो ठीक है, पश्तून लड़ते हैं जब जाति ये होता है, लड़ाइयाँ होती हैं और ट्राइबल भी होती हैं, कबीले की भी होती हैं, मगर ये किसी गोरे के कहने पे कि तुम भी जाके पश्तूनों को मारो, कि गोरा चाहता है कि तुम लड़ो, ये नहीं कर रहे। ये है वजह जो वो लड़े भी नहीं। और दूसरी बात ये है कि आधा तो पैसा वो खा के वो दे के भाग गया है। वो जो फाइनेंस मिनिस्टर था वो कब से निकला हुआ है, वो तो भाग गया है 1 हफ्ता 10 दिन पहले। अब अभी जब गनी जा रहा था, क्या कह रहे थे, रूसियों ने अनाउंस किया है कि 3 गाड़ी पैसों के साथ और 1 हेलीकॉप्टर। भाई ये सब चोर डाकू को अमेरिकनों ने इनको पाला हुआ था और यही नतीजा हुआ जो होना था। हिलाली साहब ये बताएं कि पहले जो तालिबान थे उन पे सारी दुनिया को शक था, तहफ़्फ़ुज़ात थे, ह्यूमन राइट्स का मामला था, ख़वातीन का मामला था। अभी कहा जा रहा है कि ये तालिबान वो पुराने तालिबान नहीं है। आप समझते हैं कि अगर इस तरह का तासुर बहाल करने में तालिबान कामयाब हो गए तो शायद वो उनको मुश्किलात पेश नहीं आएंगी जो पहले थी या तहफ़्फ़ुज़ात पहले थे? या बिल्कुल, ये तालिबान वही तालिबान है पुराने के, मगर वो सबक क्या सकती है उनके हाथों से। और कितना मुश्किल है कि अगर इस किस्म के ह्यूमन राइट्स, जो दुनिया के ह्यूमन राइट्स हैं, उसको अगर आप तवज्जो ना दें तो बड़ा मुश्किल है। उनकी पैसों की जरूरत है, क्या क्या चीज की अफगानिस्तान में जरूरत नहीं है। चीन कह रहा है ये होगा तो पैसे मिलेंगे, अमेरिका भी देगा, वो कह रहा है ये करो तो पैसे मिलेंगे। उनके अपने औरतें और लड़कियां कह रहे हैं तालीम दो और वो मत करो जो तुम एक जमाने में। तो सीखा है इन्होंने, बहुत सीखा है। जिस तरीके से ये लड़ाई लड़ी है इससे महसूस होता है कि वो जितना सीखा है बड़ा ठीक सबक सीखे हैं। ठीक है ज़फ़र हिलाली साहब, बहुत शुक्रिया, आपने हमें टाइम दिया। नाज़रीन हिते वठूं था मुख़्तसर ब्रेक बाद हाज़िर थींदासीं। नाज़रीन वेलकम बैक। नाज़रीन हिन वक्त असांखे टेलीफोन लाइन ते जॉइन किया है ब्रिगेडियर हारिस नवाज़ साहब, जो डिफेंस एनालिस्ट है अफ़गानिस्तान मुतलिक़ साणस मालूम कंदासीं। अस्सलाम वालेकुम हारिस नवाज़ साहब। वालेकुम अस्सलाम। ब्रिगेडियर साहब ये बताएं कि अफ़गानिस्तान पे अब तालिबान का कब्ज़ा मुकम्मल हो चुका है। आप क्या समझते हैं इस डेवलपमेंट को, इस मूव पे, ख़ास तौर पे पाकिस्तान पे इसका कितना असर पड़ सकता है? देखें, ये एक मेरे ख्याल में बहुत खुशाइन बात है कि खून खराबे के बगैर नॉर्दर्न अलायंस में जहाँ अमेरिकन समझ से बहुत लड़ाई होती है, तालिबान ने वहाँ भी बड़ी खुशूसी से उनको कन्विंस करके उनको सरेंडर करवाया और अल्टीमेटली मेरे ख्याल में 2 हफ्ते के अंदर उन्होंने काबुल पर विदाउट फायरिंग ऑफ बुलेट्स उन्होंने जो है वो अपने कंट्रोल में कर लिया।
اور ساتھ ہی ساتھ انہوں نے آتے ہی سب سے پہلا بات یہ کی کہ انہوں نے سب کو بتا دیا کہ کوئی خونریزی نہیں ہوگی، کوئی سرکاری املاک کا نقصان نہیں ہوگا، سرکاری ملازمین اپنی جاب پہ واپس آ جائیں، اور عورتوں اور لڑکیوں کے لیے انہوں نے کہا کہ کوئی پرابلم نہیں ہے، آپ حجاب کریے اور اپنی جگہ پر آ جائیں۔ تو یہ جو ایک پروپیگنڈا تھا کچھ کالج کے افغانستان میں جو را کے اور این ڈی ایس میں جان کے نکالے ہوئے تھے کہ طالبان ظلم کر رہے ہیں، وہ چیزیں ساری کلیئر ہو گئی۔ اور اب میرے خیال میں سب سے اہم رسپانسبلٹی جو ہے مولانا برادر محمد کی غنی کی، اور جو ابھی دوحہ میں ہے میرے خیال میں کہ ایک بہت ہی جلد سے جلد ایک براڈ بیسڈ انکلوسو افغان گورنمنٹ بنا لیں، جس میں افغانستان کے تمام جو ایتھنک گروپس ہیں، جس طرح ازبیکس ہیں، تاجکس ہیں، پھر اس کے بعد شیعہ یا ہزاراز ہیں، یہ سب کو ریپرزینٹیشن لائن کی اسٹرینتھ کے حساب سے اور ایک اچھی حکومت بنا لیں تاکہ اس کو لیجیٹیمیسی ہو سکے اور دنیا کو یہ میسج آئے کہ یہ افغان حکومت ہے، یہ طالبان حکومت ہے۔ جب ایسی بات ہو جاتی ہے اس کا یہ فائدہ ہوگا کہ پاکستان کو تقویت ملے گی، پاکستان فوراً ریکگنائز کر لے گا، چائنا تیار بیٹھا ہوا ہے، ایون امریکن جو ہیں فورن سیکٹری انہوں نے کہا کہ اگر یہ ہیومن رائٹس وائلیشن نہیں ہوگی تو ہم ایکسیپٹ کر لیں گے، برطانیہ بھی تیار بیٹھا ہوا ہے، کیونکہ جو ہی ریکگنیشن ہوگی دین افغان گورنمنٹ کو جو ہے فائنینشیل ایڈ ملنی شروع ہونی چاہیے، کنسٹرکشن جو وہاں ہے، ریہیبلیٹیشن ہے، وہ کام شروع ہو جائے گا جو افغانستان کی بہت ہی عام ہے۔ ساتھ ہی ساتھ افغان طالبان کو یہ بھی چاہیے حکومت کے ساتھ ہی آتے ہوئے فرمانہ جاری کریں جس میں آئندہ کا اپنا لائے عمل پالیسی بتا دیں کہ ہم کیسے چلنا چاہتے ہیں، کوئی خونریزی نہیں، کوئی زور زبردستی نہیں، کوئی سزائیں نہیں، عام معافی کر دی ہے تاکہ ایک منصوبہ پروپیگنڈا کے خلاف کیا جا رہا ہے، جان کے پرانے کلپ دکھائے جا رہے ہیں وہ ختم ہو سکے۔ اور جس طریقے سے افغان اشرف غنی نے ٹرلنگ میں ملک کا برا حال کیا ہے، پیسہ لوٹا ہے، دولت کھا کے لے کے غائب ہو گئے ہیں، یہ دنیا کو سمجھ ہونی چاہیے کہ انہوں نے کتنی بیڈ انویسٹمنٹ کی ہے۔ آئی ایم شیور کہ پاکستان کو اس سے بہت فرق پڑے گا، اگر امن ہو جائے گا، پیس ہو جائے گی تو یہی فالوز پاکستان چلائیں گے، پاکستان میں امن ہوگا، بلوچستان میں امن ہوگا اور بلوچستان میں امن ہوگا تو ہمارا سی پیک منصوبہ کامیاب ہو جائے گا، اور ساتھ ہی ساتھ سینٹرل کو ایک کنیکٹیوٹی مل جائے گی پاکستان کے راستے گوادر تک جانے کے لیے۔ آئی تھنک یہ فوائد ہوں گے، ہمیں امید ہے قریب افغانستان میں ایک انکلوسیو پولیٹیکل گورنمنٹ بن جائے۔ اچھا، جو افغانستان میں اس سے پہلے پاکستان کے خلاف ایکٹیویٹیز ہوا کرتی تھی، وہاں پہ انڈین اور اسرائیل کی وہاں پہ پاکستان مخالف سرگرمیاں تھیں، آپ کیا سمجھتے ہیں کہ وہ جو خطرہ تھا وہ کم ہو جائے گا، ٹل جائے گا، یا آپ اس امکان کو سمجھتے ہیں یہ بھی ہو سکتا ہے؟ دیکھیں، اس وقت پوری کوشش کی ہے کہ امریکن نے اور انڈین نے مل کے کہ وہاں پر امن نہ ہو، اور اسی لیے امریکن ٹروپس جو ہے وداؤٹ ایک پولیٹیکل سیٹ اپ بنانے کے، ان کے اقتدار منتقل کرنے کے یہ بڑے مدے سے چلے گئے۔ ان کا خیال تھا کہ افغان جو ہے نیشنل آرمی اور افغان طالبان میں بہت لڑائی جھگڑا ہوگا، ایک موثر لڑائی ہوگی، خون خراب ہوگا، ناردرن الائنس والے بھی جو افغان نیشنل آرمی سے مل جائیں گے اور وہ طالبان سے لڑیں گے، لیکن ایسا نہیں ہو سکا۔ اب ان کی ساری جو کارروائی تھی وہ کینسل ہو گئی ہے۔ آئی تھنک اب اس وقت ابھی بھی ہمیں انڈین کی اور ان کی کوشش یہی ہے کہ وہاں پر امن نہ ہو اور دنیا میں منصوبہ پروپیگنڈا کیا جا رہا ہے تاکہ لوگ پینک میں آ جائیں، گھبرا کے نکلیں۔ آپ نے جہاز پہ دیکھا کیسے لوگ بیچارے پریشانی میں، ان کو یہ بھی نہیں پتا تھا کہ جہاز میں ایسے نہیں جایا جاتا، وہاں پر ٹکٹ ہوتا ہے، ویزا ہوتا ہے، پھر آپ کو سیٹ ملتی ہے، جہاز کے اندر جانا ہوتا ہے، باہر بس کی طرح نہیں بیٹھ سکتے۔ یہاں تک اشرف غنی نے لوگوں کو ایجوکیٹ نہیں کیا۔ آئی تھنک پاکستان کے لیے سب سے اہم ہے کہ وہاں پیس ہو، امن ہو، تاکہ وہاں جب امن ہوگا تو ہمارے طالبان نے بڑی کلیئر بات کر لی ہے کہ ہم اپنی سرزمین کسی کو بھی کسی ملک کے خلاف استعمال کرنے نہیں دیں گے۔ یہ بہت کچھ آئین بات ہے، اس سے پاکستان کو آسانی ہوگی، چائنا کو آسانی ہوگی، کیونکہ وہ ان کی کافی کوشش تھی انڈین لا کی امریکن کی کہ ایسٹ ترکستان جو ایک اسلامک موومنٹ تھی وہی کر کے مسلمانوں کو ڈسٹرب کرنے کے لیے، وہ بھی ختم ہو جائے گی اور چائنا بھی بہت سیف ہوگا۔ تو اوور آل اس خطے میں اس سے بہت فرق پڑے گا۔ اچھا، پناہ گزیر کا جو فیکٹرز ہے، پاکستان اس پہ اظہار بھی کر چکا ہے کہ 10 سے 12 لاکھ افغان پناہ گزیر آ سکتے ہیں، تو اس کو ٹیکل تو پاکستان نہیں کر سکتا، پہلے ہی پاکستان یہ برڈن اٹھا رہا ہے۔ آپ کیا سمجھتے ہیں کہ کس طرح کا خطرہ درپیش ہو سکتا ہے؟
یہ اس وقت بہت زیادہ خطرہ تھا جب ہم یہ سمجھ رہے تھے کہ افغانستان میں بہت خون ریزی ہوگی اور بہت افغان عوام کا بلڈ گرے گا. خاص طور پہ جب نارتھ میں آپریشن کر رہے تھے تو پہلے ہمیشہ سے طالبان کا، کیونکہ یہ ساؤتھ میں ہے اور وہ نارتھ میں نارتھرن الائنس کا بہت اسٹرانگ تھی اور ہمارا خیال تھا کہ وہاں بہت لڑائی ہوگی. اس کی وجہ سے ابھی جب ساؤتھ میں ہے کہ کابل کی طرف، جلال آباد کی طرف، تو پھر زیادہ کندھار کی طرف، تو اس میں بہت زیادہ جو ہوگا وہ ریفیوجیز پاکستان آنے کی کوشش کریں گے. لیکن خدا کا شکر ہے کہ کیونکہ لڑائی جھگڑا نہیں ہوا، پرامن طریقے سے کابل کا کنٹرول جو ہے طالبان نے لے لیا ہے. تو اب ہم امید کرتے ہیں کہ اگر یہ پالیسی اناؤنس کر دیتے ہیں اور وہ کوئی بھی مقابلہ چھوڑ کے نہیں آئے گا اور نہ ہی پاکستان کی طرف موڑ دے. پاکستان نے ویسے پوری تیاری کی ہوئی ہے، بارڈر سیل کیا ہوا، پھر ایک ایئر پاس کی ہوئی ہے کہ اگر خدا نہ خواستہ بہت مجبوری سے آنا پڑتا ہے تو پھر ہم کس جگہ کرائیں گے. لیکن جو اب حالات نارملائز ہو رہے ہیں، صرف ڈپینڈ یہ کرتا ہے کہ افغان حکومت اب جو بھی بناتے ہیں وہ امیڈیٹلی اپنی پالیسی بتائیں افغان عوام کو، تاکہ افغان عوام میں جو ایک کنفیوژن ہے، گھبراہٹ ہے سکتی ہے، وہ ختم ہو. تمام اپنے گھروں میں رہیں، اپنا کاروبار کریں اور جیسی زندگی چل رہی ہے اس کو کرتے رہیں. بریگیڈیئر صاحب یہ بتائیں کہ وہاں پہ 3 لاکھ افغان فوج تھی، تو ان افغان فوج ظاہر غائب ہو گئی. امریکہ نے اتنا وہاں پہ خرچہ کیا، 20 سال لگائے، اس کے باوجود پھر وہ 12 ور ثابت نہیں ہوئے. اتنی افغان فوج ٹریننگز اور جو انہوں نے خرچہ کیا امریکن کا، تو یہ آسانی سے طالبان کابل پہ بھی قبضہ کر لیا. آپ کیا کہیں گے؟ لیکن یہ اب امریکن کو خود سوچنے کی بات ہے کہ انہوں نے پچھلے 2 دہائیوں میں $1 ٹریلین افغان نیشنل آرمی پر خرچ کیا، ان کو ٹرین کیا، لیکن نہ ان کو اس طرح کی ٹریننگ ملی، نہ ان کو موٹیویٹ کیا، نہ ان کا افغان اسمبلی کا اپنے کمانڈر کو کانفیڈنس ہوا، اور اسی طرح اشرف غنی نے کیا. تو اصل ڈپینڈ یہ کرتا ہے کہ ان کے پاس کوئی موٹیویشن فیکٹر نہیں ہے. کیا افغان نیشنل آرمی کو طالبان سے لڑنا چاہیے تھا یا سرنڈر کر کے ویپن اور دے کے کل کو یہ جب عام معافی ہو جاتی ہے تو یہی سارے فوجی جو ہیں کہ افغان طالبان سے حکومت میں آ جائیں گے اور بنی بنائی ان کو اچھی فوج مل جائے گی جو اپنے ملک کے دفاع کے لیے کام کرے گی. ابھی تو وہ طالبان کے خلاف چینج کر رہے تھے، یہی سب سے بڑی غلطی تھی. اور امریکن کانگریس کو اور ان کی سینٹ کو پوچھنا چاہیے کہ آپ نے جو ٹریڈ ڈیلنگ ضائع کیا، افغان یو ایس جو سیویلینس کا ٹیکس پیئر کا منی، وہ کیوں انہوں نے خرچ کیا؟ اس کا ان کو جواب دینا چاہیے. اور پھر جانے سے پہلے وہ کیوں جلدی سے چپ کر کے رات کی تاریخی کو نکل گئے؟ انہوں نے وہاں پر ایک جاب دے ایتھنک بیلنس گورنمنٹ کی نہیں بنائی، اس وقت منتقل کر سکتے جاتے تو پھر لڑائی جھگڑانا ہوتا. تو آئی تھنک اس میں بہت زیادہ امریکہ کا اور نیٹو فورس کا قصور ہے. ان کو یہاں کی ریلیٹی سمجھ آنی چاہیے تھی، ان کو اپنے انالیسس دیکھنا چاہیے تھے کہ کیا افغان آرمی لڑ سکتی ہے. اشرف غنی کو کہہ رہا تھا کہ جی ہماری افغان آرمی لڑے گی، لیکن امریکن کو اتنا اچھا ہو گیا تھا انہوں نے اپنی کیا اسٹڈی، اپنے کیا اسٹڈی تھنکنگ کی، جس کی وجہ سے اتنا بڑا فیلئر ہے. اس کے لیے انفور افغان یو ایس پریزیڈنٹ کو یہ جواب کے جواب دینا چاہیے سینٹ میں اور کانگریس. اچھا ٹھیک ہے، آپ کیا سمجھتے ہیں کہ یہ جو کابل پہ آسانی سے قبضہ کر لیا پورے افغانستان پہ طالبان نے، تو کوئی مزاحمت نہیں ہوئی؟ ایک یہ بھی تاثر ہے کہ کوئی شاید امریکن ڈیل ہے، وہ ڈیل ہو چکی تھی کہ ہم آپ کو آسانی سے کابل دے دیں گے، افغانستان دیں گے اور سیف ایگزٹ دیا جائے. یہ تاثر کس حد تک درست لگتا ہے آپ کو؟ کہ افغان عوام نے اور افغان آرمی نے، افغان نارتھرن کے لوگوں نے خود میرے خیال میں طالبان کے ساتھ بیٹھ کے یہ مشورہ کیا ہے کہ ابھی ہم جو فورن ٹروپ سے وہ تو چلے گئے ہیں، ہم اپنا خون خرابہ کیوں کریں؟ ہم مل بیٹھ کے ایک انٹرم گورنمنٹ بنا لیتے ہیں، اس میں پشتون بھی ہوں گے، ازبکس ہوں گے، تاجکس ہوں گے، ہزاراز ہوں گے، اور وہ حکومت جو جتنی ریپرزنٹیشن ہے پرسنٹیج کے حساب سے بنا لے اور افغانستان کو اس سے زیادہ تباہی کے دہانے بنا لے کے جائیں. میرے خیال میں یہ بات ہے، ورنہ افغان طالبان کسی سے کمپرومائز نہیں کرتے. اتنی 20 سال قربانی کے بعد میرا نہیں خیال کہ وہ امریکن کے ساتھ کوئی ایسی ڈیل بنائیں گے جس میں وہ ان کی مرضی کے مطابق ایک قانون بنا لیں. تو پھر انہوں نے اتنی قربانی کیوں دے دی؟ میرے خیال میں ایسی بات نہیں ہے، صرف کیونکہ افغان اشرف غنی کو پتا تھا کہ ان کا جو سورج غروب ہو رہا ہے، ان کی فوج لڑنے کرتی، لڑے گے تو اپنے خون خرابہ کریں گے. اس لیے طالبان نے جب گیٹ پر افغانستان میں آئے تو انہوں نے پیغام بھیجا کہ ہم قوم کی لڑائی جھگڑا نہیں کریں، ہم سرنڈر کرتے. ابھی
बात चीत के बाद ये इस तरीके से सरेंडर हुए। ठीक है ब्रिगेडियर हारिस नवाज़ साहब, बहुत शुक्रिया, आपने हमें टाइम दिया। नाज़रीन, ही शो था ॾिठो। ईंदड़ राजधानी टाइम में कंहिं नए मौज़ू सां गॾु हाज़िर थींदासूं। पंहिंजे मेज़बान गौहर गांगरो खे इजाज़त ॾींदा। अल्लाह हाफ़िज़।